वचन निभागी पानी खड़ी अचो तो थे कौन जो पानी खड़ी अचो अरे अंधी आई था पानी में कख पे आया गिलास बूथा में ठोकिया है प्रेमा गिलास धोई साफ कयो हम बस कर कुत्ती बस कर और सब हो तो वरंदी थी नहीं झूठ धो तो हाय हाय निहाला जे नसीब में तो निभागी निभाग जड़ो वो डट मुके पाण पड़े पयो तेरी वरी चंद्री मुझे निर्णय में अची न आ गई जब तक मुझे पुट जे लाइ संग मिले ही कोन हा न अम्मा मुझा कयो आहे हां अम्मा के तू वर्दी तो दिमाग खराब चंद्री तेनू की गाली थी या निहाला खुदा जी लठ बेआवाज थई निहाला तू पाण त न सुधरी पर पंहिंजी औलाद जो भी ख्याल नथी करी हिन मज़लूम जो आऊं अरश्ते वञनि पियूं याद रखो उन बेपरवाह जो हिकु नालो कहार भी अथव जॾहिं न उहो नालो पंहिंजे जोश में आयो त तव्हांजो अंजाम ॾाढो इबरतनाक थी वेंदो हावड़े हा मुके खबर है तू वरी वॾो मुला थी वियो आहे घणो हिते वक़्तु न हल वही जेकॾहिं हिते वही न त चुप करे वेहो निहाल जॻह जे ॾियारी न आण मथो ई खाणो कई त माण्हू जो होटल ते मथो खा हा हा मां वञा थो मां त तव्हांजे मथां बार आहियां न मां वञा पोइ जीअं वणियो थी कयो ॿधी कुटियोसि छो त कारप जे एवज़े में आई आहे न अदा बशीर अबे यार तोखे चूंडे चूंडे निपट चंडरी छोड़ी ये बस बीची में विछी छड़ी मां ॾिस जाए अहिड़ी शादी कंदुसि पढ़ियल लिखियल हूंदी पसंदि जी शादी कंदुसि मां असुल ॻोठ वारनि खे ॾंदे आङुरियूं अची वेंदियूं बाबा हा समझंदो कर मन का तू भागन भरे नुआ घर में आ बाकी हिन निदोरी जोई है तो मुझे मम्मी मांगो करे छडियो अरे निहाला जा त नसीब ही ने भागा